सुन रहा दिन चलवे के माई घर देखिए ठीक ना जाता नहीं हम कहाँ जाता लो सुबेरे सुबेरे जाता नहीं आलू कोड़े और खादो मारे के बाद कहाँ डगरवा हमार आहो मोटका का करी दिन भर सूती ये भौजी झुनझुनी हमारा पीछे का झाट पड़ल बालू। चुप साला साले गांव से आओ खेत पना तक डंटा डाल तोर गणिया में खेत पर हमारे झाट पर जाता नहीं। और सुनो जाता नहीं हम और घर तो ठीक से देखी है इन्हें कोनो घुसा के लगे। रे भौजी झुनझुनी भूख लागल बा खाना ले आओ। ले हुर रे तोरी बहन चो तो भौजी ऐसे कौन खाना देला रे? एगो रोटी एगो प्याज एगो मरचा खाए के बाद तो खो न तो जा गाँव में मर। बख्तर बहन चो भौजी बहन चीज लगा था कुछ फरले नहीं का टमाटर दुगो सा गिरले बॉस चलो जीवन तोड़ लो इनकर बहन चीज दो हमारा गाड़ी में ना डाल देनी टमाटर में ना तो हो जानी चलो लगा तो वह तोड़ले होई दिन टेलू है वह बहन दिन टेल के भइल है छोड़ रहा दे आओ आलू देखल जाओ। ओरे सरवा ई क्वेश्चन आलू हो रे एक से बार हमरा ओणिए बारे कहाँ सुपारी भाई आलू कड़तला खाद मरा गइल का? हां सर खाद त मरा गइल लेकिन गाड़ फाट गइल बा। हाँ तो तू डबल ड्यूटी करतला घरवो के बाहरो के गाड़ तो फटबे करी। सर हमको झंगटू भाई हैं कि मैं घर के में हर दूसरा के चंपरास पी ही गाड़ तो फाटे लेकिन पोजीशन ना घर के चाहिए रे बबुआ। हाँ तो देखिए हिसाबे से ना तो का ना सारे हक तो दल देख लुइया टमाटर बा डाल तर गणिया में दोनों लेके घूमबो फिर गांव में। कारे सालेंसर खाद मारतले हाँ केकरा में अपना में और के करा में भाग चलो तो हमार हो। तो गड़बड़ा देख हम तोरा में तो मार देनी तू हमरा मार दिए खाद ना मार झाट मार दे साले हमरा में फास्फो मार के तो तू यूरिया मार देले। सोल्जर माल तो एकदम कम बा यार। कतनी बरे देख तो 20 रुपए का हाथ नहीं तो देले भी हम मंटू अब ओकरो गाड़ मोटा गइल बा चल इतने में काम चला लेवल जा। का होता रे भाई तनी हमरो कना गिनिया पियावा सन। हमर लड़वा ना पीले रे साला। का रे साला तू तो इस सब पियबे ना करेले ना एज पीएम सिखावा सन। ना मन में तो ले धरा ए साला मैं कुछ हड़ला नहीं करे। रे साला तू गांजा पिया तले कि चूमी देता ले तू का जाने ले मैं दम ना लगेला तनी गांठ से दम लगाओ गांठ से ठीक बाप से बार साफी लगा ले सलाब ना पियब।
हटी अरे काहे खिसियाइल बाड़ू आवा ना बड़ी मन करता हटी राउर भाई के रहन देख के मन करता नैहर चल जा। अरे नैहर सर के बात ना करनी मूड मत खराब करो नया डिजाइन के आइल पायल तारा किन देव सही में अरे हाँ सही में आवा ना ना हटी अभी लबरी भइल बा। रबरी हम्म, आवा ना वही में हम गोबरी कर देव हटी अरे आवा ना किन देव सही में ना मानब। ना मानो कहा आवा आवा ना आवा हाँ तोरा बहन चोदो आज हमरो मेहरारी तो घोप घोप करती ना। हाँ साला मूड खराब होता सुते दे। लागत है सरवा मनिहा सना जही के परी। अरे तोरा बहन चोदो भौजी जब मरवाते बाड़ी आ मजा औते बा करते बाड़ी तो चिल्लात का लाड़ बली